पहुंच गली हो जा देहरादून के अच्छा रहा अच्छा भैया यही भ्रम में तो एकदम मैं केहू बोला कहत रहा था फेसबुक पर की काची पर की बस बस एकदम यही पर चलबे कर लोग भैया वाह फेसबुक पर का पड़ता यूट्यूब पर का पड़ता की का डालता अरे महाराज अरे तो यही से तोरा से डायरेक्ट पूछा था का गोइल कि ना गोइल हाँ केहू आइले नहीं थे हाँ तो परिवार के तनी एथी रखल जाला भरम रखल जाला बिना कि अब एकदम कहीं भइल बात एकदम हवा हेले हो जाए कि बेइज्जती के एकदम चरम सीमा मत हो जाए ओकरा के एगो लिमिट में रह दिल जाला अब जात या गोल चाहत या तो कुछ ले दे के मैनेज करते हुए का फेरम बाड़े बिना मतलब के अरे फेरा में केहू नहीं खे भैया काहे के फेरा में केहू तोरा कोनो डेरवावा तरस तो उहो मैनेज कर के कहब है बताई भाई वो बिकिया के तो देख के खून देही में आग लग जाता ई तब भड़ुआ भइल बा जवान मैंने आज आजो के डेट में हमरा केहू डेरवा दी हम डेरा जाइब डेरवा ना दी रे अच्छा माने हम के मानो का है तते काहे के माने धोइले बाड़े तोरा कौन ओकरा से इज्जत बेइज्जत घर परिवार से होला माई बाप भाई बहन से होला कि लोग से बात बताइए दुनिया में केकरा से छुपल बा के भोजपुरी में 3 गो जोड़ी बा आज तो जोड़ी सिनेमा के नु बा कि परिवार बिगाड़ के जोड़ी बा तना गोदियो में के जाई खुदियो में के जाई ना इनिए के मिली ना उनिए के मिली उतर के केनियो ना छी अपन परिवार बिखर जी तो उम्र निकल जी तो केनियो के ना रहबा सब पैसा कमाइल गाड़ी में घुसर जाई उहे कहतनी पैसा कमाइला से का फायदा जब परिवारे ना रही ना घर में ठीक बा ना बाहर में ठीक बा बाहरवा के का ठीक कर मेहरारू जरे फोटो डालल जाला इंस्टाग्राम पर डालल जाला फेसबुक पर डालबे तो तोर लाइक मिली ई सब हमरा करे आवेला महाराज तन तो तोर कॉमन आइडिया चलल तोर मौगी जब तेज बिया तो मौगी से कहेला नु कि हई आईडी ले हई हमर पासवर्ड ले ते चला खोज अब केहू कोनो काम होता तो दूसरा की सिफारिश करत चला तोर से कहनी कि आमा के जे हरिद्वार घुमा दे तनु जे गंगोत्री जमुनोत्री बगल बड़े बाई रोड काटना रही तब नु भाई अरे तो हरिद्वार से काटना भइल रहा था तमुड़ के माई बहन भइल ना रही ऐसा न कहले ही रहा के माई बहन भइल रहता जब पूछा तो उनसे आमा के मूड ठीक ना रहला हमेशा तबीयत खराब बा कुलीन के तबीयत खराब आमा के नजर में तो हमारे बड़ भणवा है नहीं के देश में केहू उनका हमारा से पति ही के नहीं के कुलीन के तबीयत खराब बा जब देखत अब एगो जे कहरी अलगे टेंशन भई रहता कि गइल बड़ी से बॉम्बे निमना खातिर हो जाके कुलीन के तबीयत खराब बा तो जब पैसा वैसा भेज दे हो जा कौन के 50,000 कह के भेजवा दे कोनो चीज के देखा पब्लिकली इना के गलत थोड़ा सा मैनेज परिवार के भी करे के पड़ी भैया तब परिवार के मैनेज झूठो के गॉसिप केहू करी नु तो ओकर करी साचो के तेज अब करबे नु तो उ थोड़ी मैनेज होई समाज झूठो के पब्लिसिटी खातिर लोग करेला तो लोग समाज करेला तो घरवा के लोग सच बतिया जाने ले से घरवा के बतिया चुप रहेला जब घरवे के बतिया सच कही तो ना पता चला हौवा ना बनावे के कोनो चीज या हमारा कोनो आदमी प्रोग्राम में करता या कहीं से डिमांड ही है कि हमको वो चाहिए तो क्या बोलेगा आदमी कि हाँ हमारा ठीक नहीं है आज की डेट में उनका जरा हमारा काम नहीं हो परिवार बचावे खातिर ना परिवार बचावे खातिर बहुत कुछ मैनेज करे के पड़ेला कह दे कि ना अभी सिचुएशन नहीं है भाई अभी हम फलना चाहे बानी उनका जरे काम करता नहीं आ तोरा के चुतिया बना तो जर जवारवा रहला कि फलानवा की जोड़ी बा ढकानवा की जोड़ी बा हां बतिया तो पता लग जाला तारा से छुपल बा कि माने दिनेश हमर पाली काजल अरे तो दिनेशवा हमरा पाली का बता तो वो भड़ुआ हो तो लात खाला हमर पलिया के तो बरियारो भी हमर पलिया लत हरबो करेले तोर तो खाली